उल्टे दिमाग के एक मियाँ बीवी थे। दोनों जंगल में रहते थे और वहीं खेती बाड़ी करते थे। उस जंगल में एक बहुत बड़ी नहर थी। उसके किनारे उन लोगों की खेती थी। औरत के माँ बाप नहर के दूसरे तरफ रहते थे। औरत दिमाग की बहुत उल्टे थे। खाविंद को जो कुछ कहता उसके उल्टा करने में अपनी कामयाबी समझती थी। अगर वह कहता चावल पकाना है तो वो रोटी पकाती, वह कहता रोटी पकाना है तो चावल पकाती थे। उसी तरह वह हर काम उल्टा ही करती थी और रोजाना नहर पार करके अपने माँ बाप से मिलने जाना फर्ज ऐन मुतई थी। तो दोस्तों, ऐसे हमें पता चलती है कि जो औरत उल्टे दिमाग की होती है वो कैसे करती है। उसी के बारे में ये वाक़या है, प्लीज़ ज़रूर गौर से सुनिएगा। एक मरतबा बारिश बहुत हो रही थी जिसकी वजह से नहर लबलबा भरी थी। उसके खाविंद ने सोचा कि अगर आज मेरी बीवी अपने माँ बाप के पास गई तो यकीनन बह जाएगी। तो अब देख सकते हैं उसके शौहर ने आगे क्या कहा, तो फिर उसका जवाब क्या आया, अब गौर से सुनिएगा। मियाँ बहुत ही नर्म दिल और सीधा था। वह उसे नरमी से समझाने लगा कि बीबी, अल्लाह के वास्ते आज अपने माँ बाप के यहाँ ना जाओ, क्योंकि नहर सैलाब की वजह से बिल्कुल भरी हुई है तो डूब जाएगी। तो आप औरत तो उल्टे दिमाग के थे, तो उसका जवाब देके क्या आया। औरत तो उल्टी खोपड़े की थी। वह खाविंद के कहने को भला कहाँ मानने वाली थी। उसने खाविंद के अल्फाज जब सुने तो फौरन कहा कि मैं ज़रूर जाऊंगी, चाहे कुछ भी हो। खाविंद सोच में पड़ गया कि इससे अच्छा मैंने मना ही ना किया होता, तो हो सकता था कि न जाती। मैंने नाहक मना किया है, अब क्या करूं। तो उसने अपने वो सोचा कि अपनी पत्नी को शायद वो अगर जाएगी तो डूब जाएगी, इस वजह से वो नरमी दिल से कहा कि आज बीवी मत जाओ। पर वो तो उल्टे दिमाग के थे, उसका उल्टा ही मानना था उसको। तो आगे देखिए क्या हुआ। उसी सोच में था कि उसके दिमाग में एक बात आई और उसने बीवी से कहा, अच्छा जाना है तो जा, मगर भैंस लेकर मत जाना और भैंस की दम पकड़ कर न जाना। वह जानता था कि वह उल्टा ही करती है, जिससे मैं मना करूँगा उसे ज़रूर करेगी। तो वह कहने लगी, मैं जाऊँगी, भैंस लेकर जाऊँगी और उसकी दम पकड़ कर जाऊँगी। देखा पति की समझदारी, पत्नी को वो बचाने की समझदारी थी। तो आगे सुनिए क्या हुआ। खाविंद ने ये सोचकर कहा था कि जब भैंस लेकर जाने से मना करूँगा तो ज़रूर जाएगी। खाविंद ने जब उसके ये अल्फाज सुने कि भैंस लेकर जाऊँगी, तो उसको तसल्ली हुई कि भैंस डूबेगी नहीं और ये उसकी दम पकड़ कर जाएगी तो ये भी नहीं डूबेगी। देखिए शौहर की समझदारी। बहरहाल बीवी ने भैंस को खूंटे से खोला और लेकर चली। खाविंद ये देख कर बहुत परेशान हुआ, लेकिन करे भी तो क्या। जितना उसको समझाए वो उसका उल्टा ही करती थी। खाविंद भी बेचारा बीवी के पीछे पीछे चला के देखूं क्या होता है। बीवी ने भैंस को पानी में डाल दिया और खुद भी पानी में उतरकर उसकी दम पकड़ लिया और तैरते हुए जा रही थी। ये मंजर खाविंद नहर के किनारे खड़े होकर देख रहा था।
تو دیکھیے آگے کا واقعہ بہت اچھا ہے، سنیے اور بتائیے گا کامنٹ میں کہ کیسا لگا۔ جب نہر کے بیچوں بیچ پہنچی تو رحم دل اور بھولے پن کی وجہ سے خاوند سے رہا نہ گیا اور اس نے زور سے آواز دے کر کہا، ارے بیوی، بھینس کی دم مت چھوڑنا ورنہ ڈوب جاوے گی۔ جب بیوی نے خاوند کی بات سنی تو فوراً بھینس کی دم چھوڑ دی۔ دیکھا یہ الٹی دماغ کی عورت کی کہانی، اور کہا یہ چھوڑا لے۔ اس نے بھینس کی دم چھوڑ دی اور چھوڑتے ہی پانی میں بہہ گئی۔ پانی مشرق سے بہتا ہوا آ رہا تھا اور مغرب کی جانب بہتا جا رہا تھا۔ یہ غریب روتا روتا بیوی کی لاش ڈھونڈنے کے لیے مشرق کی جانب جا رہا تھا۔ بدہری سے پانی بہتا ہوا آ رہا تھا۔ جدھر سے پانی بہتا ہوا آ رہا تھا، راستے میں 4 آدمی سنجیدہ قسم کے ملے اور اس سے پوچھنے لگے کیا بھائی روتے کیوں ہو؟ غریب کہنے لگا، میری عورت پانی میں بہہ گئی ہے، کنارے کنارے تلاش کرتا جا رہا ہوں کہ شاید اس کی لاش کہیں کنارے لگی ہو۔ ان لوگوں نے کہا، بھائی پانی تو ادھر ہی سے بہتا ہوا آ رہا ہے، تم ادھر کیوں جا رہے ہو؟ تمہیں تو مغرب کی جانب جانا چاہیے جدھر پانی بہتا ہوا جا رہا ہے۔ تو اس نے کہا، بھائی میری عورت الٹی کھوپڑی کی تھی، ہر کام الٹا ہی کرتی تھی، اس وجہ سے مرنے کے بعد بھی وہ مشرق کی طرف الٹی بہتی جا رہی ہوگی۔ تو دوستو ہم اس کا اب فائدہ جانیں گے، ٹھیک ہے؟ فائدہ یہی حال آج اکثر لوگوں کا ہے کہ دین کی جو بھی بات بتلاؤ گے اس کے الٹا ہے۔ اگر آپ کہیں کہ بھائی برائی چھوڑ دو ورنہ ہلاک ہو جاؤ گے، جہنم میں جلنا پڑے گا، تو سیدھا جواب دیں گے، ہمیں جلنا پڑے گا، تمہیں تو نہیں، ہم جل لیں گے، تمہارے پیٹ میں کیوں درد ہے؟ اس الٹی کھوپڑی کا کوئی علاج نہیں ہے۔ تو دیکھیے دوستو، آج یہ واقعہ ہم پڑھے ہیں، اگر آپ لوگوں کو اچھی لگتی ہے تو پلیز مجھے کامنٹ میں بتائیے گا کہ میں آگے اور اس میں بہت اچھی واقعہ ہے، میں آپ کو سب سناؤں گی۔ آپ پلیز میرے ویڈیو کو سپورٹ کریے گا، میرے چینل کو سبسکرائب لائک کریے گا۔